आगे जितने भी है साउंड बॉक्स के आगे, तनिको साइड हो जावा तो। जिउंदा एंग्है पारंपरिक जतरा नू बरचका जिउंदा ख़ोंड़हा दूर गे चते गे बरचका ताहियरी। खुशी ती थोड़ा सा जुबरा है रआ लगी, काहे कि बहुत जतरा नू एन केरका रहचकन इदना। एका जो अगर ख़ोंड़हा बीच नू आजो जतरा एरोर ने हूँ माने एथरनर। होरमर जतरा एरोर दुकान दौरी आजो भी होरमर चलकाल। एका जो दुकान दौरी रई, होरमर आजो चलकाल। और ख़ोंड़हा रई आजो पूरा सुन्ना मना का लगिया। और इतना थोड़ा सा दव लगिया कि होरमर जतरा एरोर, ई ख़ोंड़हन एरा लगनर, बहुत बहुत दव बअदन, जिउंदन ई जतरा एरोर, होरमर बहुत बहुत दव बअदन कि इतना थोड़ा सा जतरा जतरा लगिया कि एन इन्ना ई जतरा पारंपरिक, यानी कि आदिवासी बरहा जतरा नू मन्ही नू बरचका रअदन, अन्ने लेखा लगिया अक्कु तो। काहे कि बहुत से जितनी भी एंग्है आदिवासी और महिंगा जतरा गुरु नामे ती जींस पैंट अत्ता की कुर्रर की एकदम जतरा बअनर। और अन्ने नू नम्है जो सांस्कृतिक रीति रिवाज रई, भटरा कालक। और ये बहुत बहुत दव बअदन बीर बुधु लुड़कुड़िया ती एंग्है छोटे छोटे बहिन गारिन और भाइयो गारिन, के एवंदा सुंदर लाल पाड़ साड़ी कुर्रर की, इतना सुंदर नला बेचा लगनर, आ लेखे सिउंदा एंग्है आदिवासियर बहिनगार और भाईगारिन ती बिनती रई, अर्जी रई कि नीन हूँ ई सुंदर एन्ने लेखा नला बेचो, लेकिन जींस पैंट अत्ता की तो एकदम निमा गे लग्गी कि एन बहुत सुंदर एथरा लगदन। अगर जिउंदा आदिवासी भाई बहिनगार, अगर अउला अगर तुम अगर साड़ी अत्तो की बरओय, पूरे के बरओय, तो कितना दव लग्गी, कितना सुंदर लग्गी। आगे जिउंदा भी जतरा मनी, आ जतरा नू एंग्है आदिवासी भाई बहिनगार ती बिनती रई, अर्जी रई कि नीम अगर जतरा काला लगदर तो नीम जरूर भाइयोर ती बिनती रई कि अगर जतरा बेचा काला लगदर तो नीम धोती अत्ता की जरूर कालो। और बहिन ती बिनती रई, अर्जी रई कि नीम जरूर साड़ी कोरर की एकदम जा कालो। काहे कि नम्है आदिवासी समाज नू ये साड़ी ऊरना अके चाड़ रई, औंगे होरमारिन ती बिनती रई कि छोटे छोटे एंग्है भइयो गार ती, बहिन गार ती थोड़ा सा एरर की सिखरआ और नीन हूँ नना ओंगदय। काहे कि जिउंदा पहले हमार पुरखर जिउंदा आदिवासी समाज गही जो नलना, बेचना, नीम अख़आ लगदय कि साल नू 12 महीना मनी, आ 12 महीना गही डंडी।